गम गणपतये नमः। बीजपूर्वमुपक्षिं दीक्षां संस्मरे सिन्धूराग महागणपते विघ्नेश्वर ज्येष्ठराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पतः महागणपतया सपत्नगरया शिष्टोज्ज्वलधूषया विश्वोत्पत्ति विपत्ति संस्थिति करो विघ्नो विशिष्टार्थतः ताम्रो लंबोदरो गजमुखो पाचरन्तां गजि कामदस्त्वरया ह्ययं जायामि ध्यानं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि गुण्डाग्राहित बीजपूर्वमुपक्षिं तीक्ष्णं संस्मरे सिन्धूराग महागणपतये प्रसादाय सिद्धिविनायकाय गणपतये नमः। श्रीं गणपतये पुरतः स्थापितः महानैवेद्यः महागणपति अमृते अमृतवर्षिणि अमृतं श्रावय श्रावय महागणपति ओम प्राणाय प्राणापानव्यान परमात्मने नमः। गम गणपतये
स्थापित नालिकेरगण्ड कदलीपक्व नानाविधानि फलानि निवेदितानि प्राणाय स्वाहा प्राणापान व्यान विधान समान परमात्मा मध्ये मध्ये ताम्बूलं समर्पयामि महानैवेद्यं विसर्जयामि ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आन शृण्वन्नोतिरिश्चेदसादनं मंत्रपुष्पं समर्पयामि मंगलनीराजनं करिष्ये श्रीवरदमूर्तये नमः। ध्रुवाभ्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवा पर्वतायिने ध्रुवं विश्वमिदजगद्ध्रुवो राजा विजावयं ध्रुवं ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं यो न पिता जनिता यो विधाता नामानि वेदवानानि विश्वा यो देवानां नामदा एका एव
ಮಂಜುನಾಥನ ಪಾದಪ ತಂದು ಆಸೊಂದು ಭೂಮಿಗ ಉಂಡು ಪುಸ್ತಕಲ್ಜನ ಕಡಬರಾಜకు ಪಾರ್ದು ಕೊಡ್ದು ಪುಸ್ತಕಲ್ಜನಿ ಭೂಮಿಗೆ ಪಾರ್ದು ಕೊಡ್ದು ನಮಗೆ